हाय गाइस गुड मॉर्निंग सकाळ स्टार्ट होउची मोर किचन रो कहीं ना बहुत दिन है भाभी कि दिने भेंडी आलू झोल करवा लगी बो ना बहुत सुंदर सोरिष मसला देकी भेंडी आलू झोल करे बट मु तो सोरिष मसला एते मते पसंद नुह मु करलिनी सेति पे अदा रसुन देकी गोटे बढ़िया आंबल देकी झोल करदेली मते बहुत पसंद से जिनसडा देन गाधे पल्ली गाधे सारा पर एठी मु आसिकी ठाकुर पूजा करिवारे लागि पड़तिले ऑफिस जिबार थिला सेथि लागि ठाकुर पूजा करदेली आज मोर खाइबारे ब्रेकफास्ट थिला छतुआ छतुआ तो माने छाड़ समस्त लाइफ गोटे पार्ट देन लंच बॉक्स एठी मोर रेडी हो गला हो सारा पर मु फटाफट पैकिंग करिकी एठी मु मोर मेकअप फेकअप सब सार देछि देखि पारथुए देन तापर एबे बाहरी पड़ले ऑफिस को ऑफिस रु रिटर्न आसला बेले बहुत जोर से वर्षा हितला पानी देखि पारथुए हे अछि एठी सब बेले वर्षा देन आसिकी संध्या देई देली संध्या देई साला पर अंडा टिके पोच करिके अंडा और जा तरकारी भात थिला खाइ देली बाय।